श्रद्धा म्यूजिक प्रेजेंट। इतना पावर यूपीया बिहार हिले हिले जब कमरिया ठुमका पहिल गइल गोरखपुर देवरिया। अरे बाबू का बुझला यूपीया बिहार हिले हिले जब कमरिया ठुमका पहिल गइल गोरखपुर देवरिया। आट गइल नीचे घघरिया के बीच गोंडा गोरखपुर। सुन का यूपी 62 तो चुम्मा ढोली पली रानी हई जिला जमनपुर। चुम्मा ढोली पली रानी हई जिला जमनपुर। अरे हट होने होई गइल लफड़ा गइली आरा यौरी छापारा। ई है यूपी 62 कोई कोई दे खतरा। अरे हमरा भय नहीं खे बुझला ए होई गइल लफड़ा गइली आरा यौरी छापारा। ई है यूपी 62 कोई कोई दे खतरा। जिला जौनपुर गाड़ी जगह पर झंडा हट गइल दूरे रह गइल झूरे भभुआ गाजीपुर। नवाबों का शहर है। अरे हटा ना का चुम्मा ढोली पली रानी हई जिला जौनपुर। चुम्मा ढोली पली रानी हई जिला जौनपुर। इतना सस्ता नहीं खे। आजमगढ़ भदोही हिलल इहो जिला हिलाएब। देसी कटा सटा के ये रानी गर्दा गर्दा उड़ाई। देखो तू ज्यादा ही बोलता रह ठीक नो। अच्छा आजमगढ़ भदोही हिलल इहो जिला हिलाएब। देसी कटा सटा के ये रानी गर्दा गर्दा उड़ाई। संदीप ने साथ तो है मार दी है गोली। बम लेके चलेला मंगल के टोली। सुनो रविंदर जेल के अंदर जाइबा तो जरूर। कौना में नंबर है हम कराइब चल हट। का चुम्मा ढोली पली रानी हई जिला जौनपुर। चुम्मा ढोली पली रानी हई जिला जौनपुर। ज्यादा मत बोलो।